जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी, जय बुढ़ा देव। हसदेव करत हे पुकार, बचा लो मोला माटी के लाल। आज आप मन के बीच में कोनो न्योता दे ल नइ आए हंव, मैं ह गोहार करे ला आए हंव। हसदेव गोहार करे बर आए हंव। हमर हसदेव जंगल के पेड़ ह कटत हे, रुके के नाम नइ लेवत हे। उही ला रोके के प्रयास में छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह एक अउ मुहिम चलावत हे। 10 मार्च दिन, इतवार के दिन, मनखे श्रृंखला के रूप में महादेव घाट ले विधानसभा तक हाथ ले हाथ जोड़ के कई प्रजाति के पौधा ला एक हाथ ले दूसरा हाथ में दे के ये मुहिम लगातार महादेव घाट ले लेकर विधानसभा तक एक मानव श्रृंखला बनाबो। मानव श्रृंखला एकर नाम एकर सेती दे गे हवे, काबर कि हसदेव जंगल से जो भी लाभ मिलत हे, जो ऑक्सीजन मिलत हे, जो फल खावत हन, या जो भी वनस्पति हम यूज करत हन, उपयोग करत हन, ओला का सिर्फ आदिवासी भाई मन करत हे कि हमर छत्तीसगढ़िया समाज करत हे? ओला तो सब झन करत हन ना, चाहे वो भाजपा होय, कांग्रेस होय, आनी बानी के दल हो या परदेसिया हो, कोई भी जाति के हवा, सब करत हन ना। तो ये हम सबके फर्ज होथे। हम भाजपा, कांग्रेस, बजरंग दल, बजरंग दल, आप, बाप, सपना दल, ये दल, समाज ले पहिली हम एक मनखे हन। अउ उही सोच ल लेते हुए 10 मार्च के दिन आप ला ये मुहिम में आके हमर साथ देना है, हमर हसदेव जंगल ला बचाना है। संगवारी हो, पहिली आप मनखे हो, ये बात ला भूलू मत। ओकर बाद आप कोनो भी राजनीतिक पार्टी के नेता हो या सामाजिक कार्यकर्ता हो या कोई भी विधायक या जो भी हो, सबले पहिली आप मनखे हो और ये मनखे के फर्ज ला आप निभाहू, अइसे मोर आशा है। ये मनखे श्रृंखला में आप अपन आप ला ये समझो कि मोर बिना ये श्रृंखला, ये जो मुहिम है, वो पूरा नहीं हो सके करके आप ला उपस्थित होना है, आप ला आना है। आप सबले पहिली मनखे हो, इस चीज ला भूलहू मत। दिन इतवार, 10 मार्च, दिन इतवार, ठउर महादेव घाट ले विधानसभा तक एक मनखे श्रृंखला के रूप में हाथ से हाथ जोड़ के ये शासन ला दिखा देना है कि हम सबला सांस के जरूरत है। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी, जय बुढ़ा देव, जय हसदेव।